संसदीय सचिव और विधायक विकास उपाध्याय ह आज डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम वार्ड क्रमांक 19 के अंतर्गत रद्दा के डामरीकरण, सीसी रोड अउ नाली निर्माण के काम बर रहवासी मन के हाथ से भूमि पूजन कराइन। आवव देखन ए शुभ काम कइसे होइस। संसदीय सचिव विधायक विकास उपाध्याय ह आज डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम वार्ड क्रमांक 19 के अंतर्गत रद्दा के डामरीकरण, सीसी रोड अउ नाली निर्माण के काम बर रहवासी मन के हाथ से भूमि पूजन कराइन। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ पीडब्ल्यूडी मंत्री ताम्रध्वज साहू ला डॉक्टर एपीजे अब्दुल कलाम वार्ड क्रमांक 19 के अंतर्गत रास्ता म डामरीकरण, सीसी रोड अउ नाली निर्माण के काम बर स्वीकृति दे खातिर क्षेत्रवासियों मन ह आभार जताइन। साथे वार्ड क्रमांक 19 म घर-घर जाके जनसंपर्क करके आम जनमानस मन से रूबरू भी होइन। ए अवसर म विधायक विकास उपाध्याय के साथ पार्षद मंजू वारेंद्र साहू, गोपाल वर्मा, विजय देवांगन, मनोज साहू, सुनील साहू सहित सैकड़ों के संख्या म आम जन मन उपस्थित रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।